बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. सम्याच्या Amen. भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती आणि पवित्र पवित्र आत्म्यावरवी गर्भेस झाली. झाले. नमान मरिये कृपेन भरले. तुम्ही तुझ्या सवय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagian Maria dewacha Maria maya dewacha ama maafia bianca ngati tika runati tika karatani ratani amcha amurnacha walara. आबले सोम्याची साखर. tuja Jesu dapa tapon detainsa. नमान मरिये कृपेन भरले. तुम्ही तुझ्या सवय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagian Maria Maganti dewacha Maria maya dewacha ama maya bianca mapapia tika ngati tika runati karatani ratani amcha amurnacha walara. Amen. आणि देवासो पूत मुनी सलो. आणि आमच्या Ani मध्ये amcha madengelo. नमान मरिये कृपेन भरले. तुम्ही तुझ्या सवय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. Bagian Maria Bhagavanti dewacha Maria maya ama dewacha bianca maya tika mapapia ngati runati karatani amcha amurnacha walara. Amen. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासोत विनंती कर. Kristaच्या बसण्या कमी पावसांचे खातीर. माग्या येसुम्या Magya भडव्यान Shmi बरी Abler खबर Kabar जाल्यावरी Gidlever. तुझ्या पुतान Chapta क्रिस्तान Kristam हमशापण Shapon घेतले घेतल्याने आम्ही आम्ही जाणा जाया त्याच्या त्याच्या कष्टान कष्टाने कुरसावे कुरसावी जीवनपणाच्या जीवनपणाच्या आनंदात आनंदात आम्ही आम्ही पावसे. पावशे तुझी तुझी कृपा आमच्या कृपा आमच्या अंतस्करणाने अंतस्करणाने वतन वतन मागता आणि त्यास त्यास आमच्या क्रिस्तामच्या सुखमरी स्मृती फाता फात. आमेन. आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्मिया. जसा आधी स्वतः आणि सदा सर्वता. आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्मिया. जसा आधी स्वतः आणि सदा सर्वता. महिमा आमेन. बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्मिया. जसा आधी स्वतः आणि सदा सर्वता. आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या देवा रागात तुमच्या तुमच्या दयेन तुमच्या म्हाका दिला तबे मुझी मोत जोडाय तुका राख संभाळ आणि सलय आमेन. सासनाचो विषय दिदांका येसम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकोंदी समाधाने ते विषय घेऊन येत. आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आळ येवंक आमका आधार दे. तुम्ही देव तांकां फर्मान दिवन प्रार्थना मागता आणि तू ये सर्गा वयल्या फौजेंच्या आवारा आत्मे विबाड संसारा विसरला सैताना आणि त्याच्या हेरा खोट्या आत्म्या देवाच्या पदवेन यमकडा लटून घाल. आमेन. आमचे खोंत आमच्या हातान दर्या आमचे गोंत आमच्या हातान दर्या सांगाता मिळवून सतमानता मुळे मागणे विश्वासान गुण भावडतान आणि गट्ट तळ्यान म्हणया गट्ट तळ्यान सुडाळ जावं सुडाळ तळ्यान गट्ट तळ्यान अर्थभरीत तळ्यान म्हणया आम्ही मागता मागता हे सतमानता मुळे मागणे मागता मागता देवसरान आमच्या जिवितान घाल्ली थोडी बांधपासा थोडी सांकली थोडे अडकळ्यो तुटून वेतलो त्या देखून गट्ट तळ्यान सुरू करूया. सतमानता देवा सर्व पदवीदार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्यास पुत्र आमच्या सम्या पवित्र आत्म्यावर गर्भीन संभवलो आमकार मर्यादा सर्व पॉन्स पिलाता तने ससले तका कुसार जडलो तो मेलो तका निकेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्ल्यांतलो जीवन जालो सरगार सडलो सर पदवीदार देव पचाव तैंतान जिव्यानी तैंतांजवानी मिल्याची मुसबी करून येतलो. मानता पवित्र तरी पवित्र सभे तांसो एकता पातकांचे बक्षाणे कोडीचे जीवन आणि ससनाचे जीवित. आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येव तुझी खुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. Soddisfatto grasa samkarच्या सुकलेल्या आमच्या तशा आमची भातका मुगोस आणि आमका आदारणे पडून दिनाका पुण्यांतले आमका निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुबह असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. Bagian Maria dewacha maya नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुबह असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. Bagian Maria dewacha नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुबह असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू.
Bagian mali Priya dewaja dewaच्या maya मया apa उपयोग yang करण्यासाठी धन्य आमच्या अमृताच्या वेळा आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्रत्म्या जसा आधी आदीन तसा तसा आता आता आणि आणि सदा सदा सर्वता आमेन. आमेन. तर तुझं आमचे सगळे माईक अनम्यूट करूया. आमचे सगळे माईक अनम्यूट करूया. थोडं संगाता मिळून त्या सुम्यात आम्ही स्तुती करूया. संगाता मिळून त्या सुम्यात आम्ही स्तुती करूया. साम 145:21 साम 145:21 मुझे तोंड सर्वेश्वराची स्तुती करू, सगळं रसना त्याच्या पवित्र नावाची स्तुती करू. ससनाच्या ससला मुझे तोंड सर्वेश्वराची स्तुती करू. आमचे तोंड या घडीये त्या सुम्याची स्तुती करू. या घडीये आमचे तोंड आमचे होंठ त्या सर्वेश्वराची स्तुती करू. आमका रसलेल्या आमका सांभाळतल्या आमच्या आयुष्यात बरी मांडवळ घालतल्या आमच्या आयुष्यात बरी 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 योजना असल्या त्या सुम्याची घट्टपणा स्तुती करूया. हालेलुया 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 प्रीमा या प्रिस्मा दोघांपैकी करेक्ट प्रिस्मा या प्रीमा त्या व्यक्ती याकडे कोणाचा तुझे नाव जेजू पुन्हा मारण्याचा जेजू तुझं मोग करता. हालेलुया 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 चेष्टा कदे मध्ये कसा की ते समस्येचा जेजू तुका आपणचा. हालेलुया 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 बराबर घट्टपणा स्तुती करूया. घट्टपणा स्तुती करूया. माझी काकुळती याकडे हर एकच्या वळण येऊन हर एकच्या वळण येऊन दे. मैग्रेन अंतर कष्टांचे एक व्यक्ती जेजू याकडे आपणचा. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 घट्ट तळा स्तुती करूया. घट्ट तळा स्तुती करूया. हालेलुया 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 विश्वास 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 तुझी स्तुती करूया. हालेलुया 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 हर एक सांगली तुटून पडून दे जेसूच्या नावात. हर एक सांगली तुटून पडून जेसू नावात. हर एक सांगली तुटून पडून दे. चांबल रक्त हर एकचे देवान येऊन दे. दिल चांबल रक्त दिलच्या नावात. दिल चांबल रक्त हर एकचे देवान येऊन दे. दिल चांबल रक्त हर एक दुबेस जाऊन दे. फोन काळी सत्व कोड बोल हर एक विषय हर एक चेतना हर एक इमोशन्स हर एक फीलिंग्स जेसू नावात नितळ जाऊन दे. हालेलुया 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 Hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah, कराला बरा बरा hallelujah, बरा बरा दिबरा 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 या हालेलुया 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 hallelujah, या hallelujah, हलेलुया hallelujah, हलेलुया hallelujah, हलेलुया हलेलुया विशाल जेसू hallelujah, तुका hallelujah, आपणता hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया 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 Jesus, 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 तोंडगोण त्या समयाची स्तुती करूया. तोंडगोण आमचे तोंड उगवण त्या समयाची स्तुती करून जाय. हालेलुया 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 हरी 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 प्रधान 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 सतला दोन्ही हातोय बरे सतला दोन्ही हातोय बरे घट्ट त्याला स्तुती करूया. Lift your voice loudly, loudly if it is possible. Mic, okay, unmute your mic and start praising and worshiping. If you have gift of tongues, praise with the gift of tongues. तुमका बासांचे दणे असेल बासाचे दणे यूज कसं ते करा. हालेलुया हालेलुया इतकं बळवंतराने याकडे देवन येते असा पोटाच्या लेफ्ट साइड म्हणा की तो पुरल्यापर्यंत जेजू याकडे तुका आपण असा has stomach left hand side it looks like the pain like pricky. Jesus is touching you and healing you. Hallelujah hallelujah sharala bara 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 hallelujah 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 hallelujah
Jesu, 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 God, Jesu, Jesu, God, Jesu, Jesu, God. Jesu, Jesu, Jesu. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Apaya, Jesu kapaya, ulamara. Chana Jesus, ulamara, Jesus, Jesu Jesus, chana Jesus, ulamara, Jesus, chana Jesus, ulamara, Jesu chana ulamara. Jesus, Jesu, Jesus, Jesu, Jesus, Jesu, Jesus, Jesu, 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 Jesu. Jesus, Jesus. Apaya, apaya. Jesu, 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 Hallelujah, Jesu. hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah. Jesu, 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 Jesu. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Irala God, bara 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 bara. Ria ria ria. Rudi God, rudi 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 rudi. अगला Rudi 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 man, rudi. Hallelujah, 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 hallelujah. Shirala bara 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 bara. Rudi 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 hallelujah, rudi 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 hallelujah, rudi hallelujah, rudi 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 rudi. hallelujah, Jesus, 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 hallelujah, Jesus. hallelujah, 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 एक घड़ी बोल hallelujah, शांत रह गया. hallelujah, hallelujah, hallelujah. एक घड़ी बोल शांत रह गया. दोन्ही हात खालसाचे धरूया. जेसू, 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 जेसू. शांत रह गया. जेसू, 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 जेसू. Feel the presence of the Lord. Feel the presence of the Lord. अनुभव करिए जेसूच्या आजारपण. Keep your hands on your chest. Close your eyes. The Lord is powerful. Far more than you can imagine. सोम्याची सकत आमच्यान आटापोंग जायना तसली. ताजी पदवी आमच्यान आटापोंग जायना तसली. And His presence is flowing right now. ताजा आजारपण वाढत येते असं. तेगा स्त्रियांक जेजू सांगता तुमका पैशांचे आणि गोल्डचे वस्तू आशा आवडता तुमका. जेजू तुमका उलं करते असा. या वस्तूचे संसारी वस्तूचे चड अटॅचमेंट नका. खंय तुमचे दिर्वे आसा थंयसर तुमचे काळेजी आसतले. खंय तुमचे दिर्वे आसा खंय तुमचे दिर्वे आसा थंय तुमचे काळेजी आसतले. ता देखून आज आमचे दिर्वे सौम्यातय आसूं दी. मॅथ्यू 6:21 वाचा निहाळ्या. मॅथ्यू 6:21 वाचा आणि निहाळ्या. ह्यो वस्तू थोडे फावटी आमकां सौम्यातावन पयस व्हरतात. लेखावरती अशा सौम्यातावन येना. आमकां जे कितें जाय देवाचे उतर म्हणटा. Psalm 127. Psalm 127 देवाचे उतर म्हणटा. दुसरी वळ सकाळी फुडें तुम्ही उठशात. वेळ करून तुम्ही न्हिदूंक वयशात. घाम पिळोवन दिसपट्टो ग्रास जोडशात तरी सगळें व्यर्थ. कित्याक आपल्या इश्टांक सर्वेस्पोर निदेन ते दिता. आपल्या इश्टांक
सर्वेस्पर निधेन ते दिता. आम्ही आज त्या सौम्याची इष्टीनो जाऊक जाय. त्या देखून जेजू उलो करते असा. एक व्यक्ती दादलो जावं पुरो स्त्री जावं पुरो परगामात असा. इंडियांतले इंडियाच्या बाहेर पळयतात बळवंतरान व्हडोन येते असा. हे संदेश ऐकताना डिस्ट्रॅक्ट जायनाकात. बळवंतरान पळयतात व्हडोन येते असा. अनुभव करा. मागते रवा पळयतात म्हाका भर तुझ्या मोगान. पळयतात म्हाका तू स्पर्श कर. सांगते रवा. देव त्या एका व्यक्तीक परगामात असलेल्या व्यक्तीक सांगते असा. व्यक्ती रॉंग रिलेशनशिप आसा. एदळस कुटुंबांत त्या व्यक्तीक वॉर्निंग मेळ्ळा. पण तो व्यक्ती परत त्या सवयेंत लब्ध नसा. देव तुका उलो करते असा. आज तुझी वाईट सण भायर ये. ते रॉंग रिलेशनशिप सण भायर ये. जोशुआ 3:5 तुमकांच तुम्ही पवित्र करा, कित्याक फाल्यां सर्वेस्वर तुमचे मध्ये अजापान करतलो. देव तुका पवित्र जावंक उलोजीत करते असा. देव तुझ्या जिवितांत अजापान करूंक कशेता. त्या देखून त्या चिखलांतलो भायर ये म्हणून जेजू तुका आज उलो करते असा. कोणाक संदेश त्या व्यक्तीक तो संदेश मेळ्ळा. कोणाक ही मेसेज संबंधित ना त्या विशयांत तुम्ही चिंता करची गरज ना. आमची दिस्त त्या सोम्याचेर आसचो. आमचे मन त्या सोम्याचेर मात्र केंद्रीकृत करूया. एका व्यक्तीक दोळ्यान बर्निंग सेन्सेशन आणि दुःखा देंवतात. जेजू त्या व्यक्तीक कम्प्लिटली गुण करता. मगाच्यानो आमचो जेजू कितलो बरो न्ही गे. हे संदेश आमच्या टिमान मागताना आयले संदेश आणि उरले थंयचो संदेश ह्या मागण्या वेळार हांव अनाउन्स करता. वेळ त्या सुम्याक आमी अनुभव करूंक जाय. हर एक दिसा आमी अनुभव करूंक जाय. आमी मागणे तोंड भाशेन म्हणचे मात्र न्ही, ते उतर जिवे जाय आमी ते उसारताना ते उतर आमच्या तोंडांत आमी भायर करताना ते सोम्याच्या मनात लागी, सोम्याच्या काळजा लागी स्पंदन करचे जायचे. त्या देखून या आयताराच्या दिसा त्या सोम्याक अर्घ दिवया. आज यो आयसरचो दीस तेव्हा आज आशीर्वादाने भर म्हणून मागून सांगाता मेळोन हे उतर 3 पटी घट्ट तळान क्लेम करया. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले
आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो. तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवें हातीन घेतल्या सर्व कामांचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांत तू रीण दितलोय, पूण तू कोणाकडेचे रीण घेवचो नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो. तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवें हातीन घेतल्या सर्व कामांचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांत तू रीण दितलोय, पूण तू कोणाकडेचे रीण घेवचो नाही. Deuteronomy 28:2 सर्वेस्वर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो. तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवें हाती घेतल्या सर्व कामांचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांत तू रीण दितलोय, पूण तू कोणाकडेचे रीण घेवचो नाही. नमान मरिये कुरफेन भरले स्वामी तुझे सुवाय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. Holy Mary, Mother of God, बघाडा बाप्पा, आमचे कुटुंब तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा. आमचे कुटुंब तुझ्या पवित्रत्म्यान भर बाप्पा. आमच्या कुटुंबात असले हर एक उणेपण पयस कर बाप्पा. हर एक कन्फ्युजन, आर्ग्युमेंट्स, रॉंग रिलेशनशिप, काजरा बेलो संबंध आणि हर एक तराचे अनबन, मोगाचो अभाव, एकामेकाक टाइम दिवंक जायना. जावंक पुरो ड्युटी टायमिंग इगड आसा. घोव कामाक येतना बायल घरा आसा, बायल कामाक येतना घोव घरा आसा. एकामेका मेळोंक वेळ ना. माग्या सोम्या लागीं माग्या. यास लयनीर सुमार 6 महिन्या आधी दिल्ली एक टेस्टमनी युकेतावन आगीमा म्हणल्या एका भयणीन दिल्ली टेस्टमनी. दोगांय एअरपोर्टान काम करतात आणि तांकां एक सिच्युएशन अशें आयले, गोवाक आणि बायलेचे ड्युटी टायमिंग टोटल ऑपोजिट जावचे आसले आणि तांणी मागले सोम्या लागीं मागले, आमचो सोमी कितलो बरो. जे कितें काळजांत हांव त्या सोम्याच्या महिमे पासून अशें येता. ह्या संवसारी वस्तू पटल्यानी जावंक पुरो तांणी दोगांयनी तशेंच काम केलेलें, तांकां इल्लेशें चड प्रॉफिट आसलें जावंक पुरो, जाल्यार एकामेकाक वेळ दिवंक टायम ना. भुरग्याक वेळ दिवंक टायम ना. भुरग्या सांगात आवय पळय दोगांय सांगात आसनात. मागले आणि देवान सगळे सिच्युएशन बदलले. आज तुमच्या कुटुंबात ते सिच्युएशन कसले आसा जावंक पुरो, जेजू ते सिच्युएशन बदलयता. माग्या आज आमच्या कुटुंबात दयेचो आणि मागण्याचो आत्मदेवान येवच्या पासून सांगा ते म्हणून नेवतो 3 पटी क्लेम करया. जकार्या 12:10 पूण दाविदाच्या घराण्याचेर दयेचो आणि मागण्याचो वतलो. जकार्या 12:10 दाविदाच्या घराण्याचेर जेरुसलेमाच्या निवासाचेर दयेचो आणि मागण्याचो वतलो. जकार्या 12:10 दाविदाच्या घराण्याचेर जेरुसलेमाच्या निवासाचेर हांव दयेचो आणि मागण्याचो वतलो. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुवाय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Again, Maria, देवाची एका बळीच्या तोंडाचे स्किन मस्त ड्रायनेस आसा आणि लिप्स फुटतात आणि तोंडाचे कात ड्रायशे अनुभव जाता. जेजू तुका स्पर्श करता, जेजू तुका आपडता, जेजू तुका खून करता. हे उतर साम 9:18 हे उतर कंटिन्यू क्लेम कर. साम 9:18 की त्या गरजेवंतांक तो ससनाक विसरना.
दुबळा धाकट्यांचो भरवसो सदां काल व्यर्थ जावचो ना. हे उतर कंटिन्यू सर. ह्या उतरांत तावन सकत वळोन येतली. जेजू तुझे गरजे वताचे मागणे तो ऐकता ऐकता ऐकता. ह्या घडये विशेषान समर्पण दिवन मागे ह्या कणान, या तिसऱ्या कणान विशेषान समर्पण दिवन मागया. हर एक फायनान्शियल प्रॉब्लेम आणि कामाचे प्रॉब्लेम, विजाचे प्रॉब्लेम त्या समयाच्या हातांत सारया आणि मागया. भोव मोकळा बाप्पा, कितले जाणां काम नासतना कष्ट नासा, विजाच्या समस्या आसात, फायनान्शियल प्रॉब्लेम आसात, थंय अडकून आसात, अडचणीत आसात, PR जायना, टेम्पररी वर्क परमिट मेळटेत ना, विजा रिन्युअल जातेत ना. बाप्पा हर एक तरांचे सिच्युएशन, कितल्याचे काम केला, कितल्याचे टर्मिनेशन मेळ्ळा, कितल्याने टर्मिनेशन मेळटा म्हणून सांगला, कंपनी बंद जाता म्हणल्या. बाबा हर एकल्यान तुझ्या हातांत भेटोवन दिता बाप्पा. बाप्पा कितल्यांचे जाग्याचे समस्या आसात, जाग्यांनी जावंक पुरो जागा नावार जावना, जाग्याची केस चलोवन आसा, जाग्याचे जावंक पुरो कोणे फर्जरी केल्या, कोणे पयशे काणग्यान दवल्यात, सगळे तुझ्या हातांत उबारता. बाप्पा हर एका भुरग्यांची काकूळ कर म्हणजे जेजूच्या नांवान मागता. आमेन आमेन आमेन. साम 9:18 कित्याक गरजेवंत नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या चौथ्या कणान आमच्या भुरग्यां बसत मागया. भोव मोगाळ बाप्पा, संवसारांतल्या हर एका भुरग्यांक, युवा जनां विशेष समर्पिता आज मागता. आमच्या भुरग्यांक तुझ्या पवित्र हर एका भुरग्यांक, हर एका वायट बेडता, वायट एडिक्शन, वायट संगातपणाचो सुटका लाभय. मागण्याचो अद्भुत तांचे दवय, मागण्याची कृपा तांकां लाभय, मागण्यातय तांचे मन केंद्रीकृत जावंक मागता. या दिसांनी कितली भुरगीं एग्जामीक प्रिपेअर करन आसात, फायनल एग्जाम, बोर्ड एग्जामीक प्रिपेअर करन आसात, कितले जाण भियान आसात, कितले जाण कन्फ्युजन आसात. बापा हर एकल्यांक तुझ्या उबारता. कितल्या भुरग्यांक थोडे सब्जेक्ट कश्ट जाता, टिचरांनी शिकयल्ले मती कोसना, कॉन्सन्ट्रेट करूंक जायना, जावं पुरो एक टायमार भुरगीं हुशार आसली, आज ती भुरगीं दाड्डे जाल्यान मार्क्स उणे जाता येते आसात, फेल जाता येते आसात. बापा तुझ्या हातान भेटवून दिता. बापा काकूळ कर, आपट त्या भुरग्यांक, आमच्या भुरग्यांचो फुडार आशीर्वाद कर. तांच्या मुखल्या दिसांनी खंयचे सब्जेक्ट चूज करचे, खंयचे कॉलेज वचचे, खंयच्या गांवाक वचचे. बापा तुवें येदळसो निर्धारीत करून दवरलाय. बापा तांच्या मुखार ती वाट उक्ती जावं दी. कितले जाणां भुरगीं आज जावंक पुरो एलर्जी आसा, जावंक पुरो कितें केल्यार जायना, स्टमक अपसेट केदळा पळयल्यार सीक पडटात. बापा त्या भुरग्यांक समर्पित. बापा कितली भुरगीं डिप्रेशनाक गेल्यांत, ऑटिस्टिक भुरगीं बापा जे समर्पित, मानसीक पिडेन कष्ट आसात, हर एका भुरग्यांचे काकूळ. कितली युवा जण सैरीक सुत्ते आसात, कितल्या जाणांच्या सैरीक जाल्या पूण काजरान कितें अडकळे आसात. एका भावाचे काजर फिक्स जाला, काजराक वचूंक रजा दितात ना कंपनी. या घडये जेजूच्या नांवान ते सगळे कंपनी उबारता, सगळे कंपनीचे मॅनेजमेंट जेजूच्या हातांत उबारया. भोव मोगाळ बाप्पा ती कंपनी स्पर्श कर. जे कोण सायनिंग अथॉरिटी आसा, लीव अप्रूव्ह करची अथॉरिटी आसा, तशी काळी परिवर्तन जावं दी. ताची लीव अप्रूव्ह जावं दी जेजूच्या नांवान. ताच्या लीव एप्लिकेशनाचे जेजूचे सिग्नेचर पडो दी. जेजूचे सिग्नेचर पडो दी. हर एक वाट उक्ती जावं दी जेजूच्या नांवान. कितले युवा जण काम नसन आसात, ते हर एकल्या समर्पित. बाप्पा काकूळ कर जेजूच्या नांवान मागता. आमेन आमेन आमेन. इसाया 41:10 कित्याक हांव घाबरनाका, कित्याक हांव तुजो देव, हांव तुका घटाय दिता, हांव तुका मजत दिता, देवान तुज्या हातान तुका सांभाळटा. इसाया 41:10 भियेनाका, कित्याक हांव तुज्या सुवास आसा.
कितें काका खावन कितें तुजो खावन दिवं तुज्या सेवा आसता घटाय दिता हांव तुका मजत दिता कितें तुका सांबाळचा Isaiah 41:10 तुका कितें खावन तुजे सवय आसा घबर नाका कितें खावन तुजो दिव तुका घटाय दिता हांव तुका मजत दिता तुज्या तुज्या हातान तुका सांबाळता घटाय दिता मान मरिये तुका मजत दिता म्हज्या तुझे सुबह देवा आसा बाबा प्रिया सांबाळ भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू Bagaimana Maria देवाच्या मायेच्या काकाकारांना आणि आमच्या मताच्या काळारामाने या अकरेच्या कडन जाता जाल्यार आमचे दोन्ही हात वयर उबारया दोळे आमचे दंप्या विशेषरान सगळ्या पिडेस्तांक त्या सोम्याच्या हातांत उबारया भोव मोगाळ बापा कितले जण ह्या लयनीर पिडेस्त आसात कितले जण आमचे म्हाका सांगला कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर बिगड समस्या कॅन्सर लास्ट स्टेज बेनेडिक्ट कॅस्टलिनो म्हणल्या भयणीक समपिता ब्रेस्ट कॅन्सर फुल स्प्रेड जाला बाबा समपिता सिल्विया म्हणल्या भुरग्याक ओव्हरियन कितें कॅन्सर सगळ्या कुडे स्प्रेड जाला हातान पायान बोल्ड ना बाबा त्या भुरग्याची काकूळ कर कितली घरांनी आसात कॅन्सर पेशंट एक घरांनी दोगा कॅन्सर भुरगीं आसात ल्हानशे भुरग्यांक कॅन्सर जाला बाबा समपिता काकूळ कर बाबा काकूळ कर बाबा बाबा तुझ्या हातान भेटून दिता बाबा हार्टाचे समस्ये लिव्हराचे समस्ये आर्थरायटिस फंगल इन्फेक्शन बॅक पेन लोअर बॅक पेन L4 L5 L6 समस्ये दोळ्यांची दीस टोणे जाल्या मेमरी उरना स्लीपिंग डिसऑर्डर एक्झिमा हार्टांत होल सांबाळ pancreas issues, PCOD समस्या, urinary infection, uterus and समस्या असतात. प्रेग्नेंट जाऊन सायना, फायब्रॉइड्स सांभाळा, या सिस्ट सांभाळा, थायरॉइड, भोवमागाळ बापा, विगड पिड्यान कष्टांच्या तुझ्या भुरग्यांक ह्याकडे तुझ्या आता समर्पिता. तुझे गुण कजे सकत तांचे धवई बापा आपोळ बापा तशेंच ह्या क्रेशकणान आमच्यात की पयस बा तुझ्या हातान भेटून दिता आमचे भोव भोगे पाप सेवा सगळ्या बिस्पान काडिनलय आसाके भावन धरबणी सगळ्या लायकांक आज विशेष समर्पित सगळी पवित्र सभेचे पवित्र देवय विशेष सरान मागता आमची मागण्या जमत ह्या जमतच्या हर एका सणाक बापा तू आशीर्वादाने भर दिसान दीस तुझ्या नावाक महिमा दिवच्या पासून विशेष सरान मागता बापा खकोळत करून मागता बापा. शिरला बरा स्मिता मुळ्या भुरग्याक जेतो समर्पित बापा. एक्सरे आणि MRI रिपोर्टान फ्रॅक्चर आसा म्हणून सांगला 75% जाके चड फ्रॅक्चर आसा त्या देखून सर्जरी करू सांगल्या बापा तुझ्या हातांत उबारता. दिशा म्हणल्या भुरग्याक समर्पिता बापा. लुसिटा म्हणल्या भुरग्याक समर्पिता ताच्या पायाचेर व्हेइकल वचून बोन फ्रॅक्चर जाला बापा. आपण बाप्पा काकूळ कर तुझे भुरगे बाप्पा हर एकट्याची तू दया दाखय म्हणून मागता. एडन म्हणल्या भुरग्याक समर्पिता एखन म्हणल्या भुरग्याक समर्पिता बाप्पा. कॅल्विन म्हणल्या भुरग्याक समर्पिता बाप्पा. रॉल्विन म्हणल्या भुरग्याक समर्पिता. हर एकल्यांचे तुझे दया दाखय आशीर्वादाने बर काकूळ दाखय मागता जेजूच्या नावान आमेन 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 सांगा त्या म्हणून दोन्ही हात आमचे वयर उबारया दोन्ही हात आमचे नीट वयर उबारया आणि एक घडीभर मौन रावून
आमच्या गरजो त्या सम्याक समर्पण दे. एक घडी सांगा सम्या म्हज्या कामाची समस्या, सम्या म्हणजे ते समस्या जस्ट सांगा. इतल्या जण आमच्या मागोवंक सांगला विंगड गरजा पासून या घडी आमच्या मागण्याची गरज असा. इतरांच्या गरजो उसारोनात एकल्याच्या देवा काकोळट कर सांगा त्या म्हणून घट्ट तर 5 पटी म्हणूया. मिका 7:7 पूर्ण हांव सर्वस्वाची वाट पाहतलो, जे सर्वण करतला देवाचेर हांव भरोसा दवरतलो, ते म्हजे मागणे ऐकतलो. 7:7 हांव सर्वस्वाची वाट पाहतलो, जे सर्वण करतला देवाचेर हांव भरोसा दवरतलो, ते म्हजे मागणे ऐकतलो. 7:7 पूर्ण हांव सर्वस्वाची वाट पाहतलो, सर्वण करतला देवाचेर हांव भरोसा दवरतलो, तसो देव म्हजे मागणे ऐकतलो. मिका 7:7 सर्वस्वाची वाट मुझे सर्वण करतला देवाचेर हांव भरोसा दवरतलो, देव म्हजे मागणे ऐकतलो. 7:7 पूर्ण सर्वस्वाची वाट पाहतलो, सर्वण करतला देवाचेर हांव भरोसा दवरतलो, देव म्हजे मागणे ऐकतलो. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Te Maria debaci una catena di caratani Hallelujah, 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 shiara la bara bara di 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 bara. Ya hallelujah, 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 Le Furtado, hallelujah, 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 Lisa, Dan Montero, hallelujah, hallelujah, Landis, hallelujah, Ranet, Rainer, Viola, Obrigado, Juliet Senhor, D'Souza, obrigado, Tina Senhor, obrigado, Fernandes, Senhor, obrigado por causa Roni, disso tudo, por causa de sua mãe, mãe, por causa de sua Cam obrigado, por Fernandes, obrigado, por causa de Clara sua Alba, obrigado, por causa de Sinela, sua Maxi, Baba Dios, Aleluia, Samapito, aleluia, Dios, aleluia, Dorino, aleluia, Claude aleluia, Roy, aleluia, Sabina aleluia, Fernandes, aleluia. Shanita, De Yeah, Souza, hallelujah, hallelujah, Joy, hallelujah, Baba ya hallelujah, hariya ka tuझ्या भुरग्यांचा आशीर्वाद कर बापा. Mebina Marshall ya Deus समजतो बाबा. yeah, hallelujah, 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 Christian, hallelujah, Hilton, hallelujah, Jesus, Selena, Jesus, Melvin, Cheryl, Son, Jesus, Jesus, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Jesus, Arun, Joyce, okay, Michael, Jesus, Maria, Jesus, Jesus, Ferrao, Jesus, Arun, Daryl, Dominic, Jerry, Janice, Giselle, Cinderella, James, Stephanie, Jason, Stephen, Jyoti, Ligori, Larissa, Kishore, Vida, Calvin, Kathleen, Lancy, Lanit, Anita, Ashlyn, Lucy, David D'Souza, Nancy D'Souza, Nancy Dessa, Nancy Lobo, Nisha, Lennon, Lenville, Lawrence, Pradeep, Priya, Anil, Agnello, Raina, Gianna, Janik, Vijay, Rainer D'Souza, Veronica Castrino, Vishwas, Anil, Savita, Gloria, Papa Samapita, Eka Benicha, Dolecho, where check the Lampasa, Theatre the better, the complete heals of the person, and Yaria Kaburgancha, Ashur, the Jesus, Devonian. Jesus, Jesus, Chase of the mind of a Jesus, surgeon. Either Chadisa, Jesus, Harika Church, Jesus, best sound, white, Hariaka, white at the Raka Samar, by Peter with the Sangata, Rauta Kasalan Mur, I just a surgery, a interviews, and just Sangata Tura, just Chanavan Makta. Amen, Amen, Amen. Sangata Madam Munia. उदास दवर ये बोधयाने Pastor, जासऱ्यान धवल्लो तुझो आधार मागल्लो Daulo, tuzo adar मागल्लो magullo. कोणी कुंपणा Kontoni सांगितलो kumara म्हणटलीस sangillo. ऐकम नामाने धैर्य घेऊन तुझ्याकडे येतात परित्याग तुझे मय तुझ्याकडे येतात आणि कधीच तुझे मुखार रवता मुनी सल्ला देवपुताचे मय ते मागणी तिरस्कार करू नका जे काकुळतीत मुझे मागणे ऐकता ते मका आमेन आमेन Amen. नमांमध्ये कुरपेन भरले समी तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या Amen. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. विशेष रान
कोणाक तुमची टेस्टमनी आज कितलेच जणांक संदेश मेळ्ळा, कितलेच जणांक सोम्यान पडला, येदोळ कितले जाणांची टेस्टमनी बाकी आसा. तुमचे टेस्टमनी 9900332411 या नंबरार तुमची टेस्टमनी पेटिशनां तुम्ही धाडिया. कोण तुम्ही युट्यूबाचेर आमचे मागणे ऐकत आसात, आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक शेअर करा. ऍटलिस्ट आज 5 जणांक फोन करून या मागण्याचे लिंक धाडा. पण तांकां फोन करच्या पयले तांचे पासत मागा, ऍटलिस्ट 3 नामान मरिया मागा आणि सांगा तांकां तुम्ही हे लिंक धाडटना तांच्या जिवितांत कितें समस्या आसा जावंक पुरो ते परिहार जावचे पासत आणि तांकां सांगा हर एका दिसा हे मागणे जॉईन जावंक. तशेंच ह्या मागण्याच्या हर एका इराद्या पासत तुम्ही मागा. देव तुमकां हर एकल्यांक आयचो दीस आशिर्वादान बेसावन कृपेन बरो दी. प्रेज